अस्सलाम वालेकुम। अॼु आहे 24 मई ट्यूसडे। सुबुह जा थिया आहिनि 9:30। अॼु ज़हरा न ईंदी छो त अॼु पंहिंजी धीउ खे इंजेक्शन हणाइण वई आहे। सो हिकिड़ो ॿियो सुहिणो सुबुह अल्हम्दुलिल्लाह, सुहिणो मंज़र, अखियुनि जो ठार ऐं दिलि जो करार हिन पासे आहे। हे मां हिकिड़ी छोकिरीअ लाइ जेको बि सामान जमा कयो हो, जेको मां तव्हां सां ॻाल्हि कई त जेको नथो घुरे कंहिंखां बि उन जी ज़रूरत पूरी करणु फ़र्ज़ु आहे। ऐं जॾहिं त असांखे ख़बर हुजे त उहो ज़रूरतमंद आहे। त हे सभु थांव जेतिरा बि मां हुनजे लाइ वरिता, ऐं हे सूटकेस बि चैरिटी में आयो हो जेको एतिरे अरसे खां मां वटि पयल हो ऐं मां मुनासिबु कंहिं माण्हू जो इंतज़ारु पई कयां त कंहिंखे ॾियां। हिन जे मथां जेका मां रसी ॿधी आहे इहा ईअं ई ज़ोरी ॿधी आहे, एतिहातन ॿधी आहे छो जो ड्रिघे सफ़र ते थी वञे ऐं सूटकेस इलाही भरियल आहे। हिन में ब्लैंकेट बि आहे, चादरूं, टॉल ऐं कपिड़ा वग़ैरह सभु हिन जे अंदरि आहिनि। त मां एतिहातन हिनखे ॿधी छॾियो आहे। सो हे खणणु ईंदा कहिड़ी बि महिल चयो अथऊं फ़ोन कयूं त असां अची वेंदासीं अॼु, त मां कढी हिते रखिया आहिनि। ऐं मां इलाही मुतमइन आहियां, इलाही बसि अजीब कैफ़ियत आहे मुंहिंजी, छो त हुननि जा हालात मां ॼाणा थी चङी तरह सां। अलाह बसि न्याणीअ खे सुखियो रखेनि जेका बि आहे। सो इहो आहे सिलसिलो हिन महिल मुंहिंजे सुबुह जो। त सुबुह खां मां काफ़ी हे थां मां पैक थियल आहे, बाक़ी कपिड़ा ऐं सूटकेस पैक न हो, इहो सुबुह जो पैक कयो अथमि। सुराण अञा घर में ई हुई त हुनखे मां चयमि त हल त मथां शयूं लाहे अचूं, सभु खणी अची असां हिन में विधोसीं। सो अल्हम्दुलिल्लाह, शुक्र अल्हम्दुलिल्लाह त इहो सामान अॼु वेंदो। ऐं मां कुझु कमु करे रही आहियां पंहिंजे कमरे में हिते। सो कल्ह मां तव्हां सां पंहिंजी रिलीज़ शेयर कई, सभिनी ॾाढो एप्रिशिएट कयो, सभिनी खे इलाही वणी आहे। त हिते मां वेठी आहियां, हिननि शॉपर्स में कारो कपिड़ो आहे, सो हिननि मां कुझु पहिरियों पटियूं कढियूं अथमि, अहिड़ा पीसिस त जीअं इहे पहिरियों यूज़ थी वञनि, छो त मूंखे सन्हियूं पटियूं कटणियूं आहिनि। ऐं हे रेड मुंहिंजो हितां ऑनलाइन घुरायो हो मां, त इन ई कमनि में सिर्फ़ु यूज़ थियो आहे। त सिलसिलो मुंहिंजो जारी आहे, हिते कमु कंदी थी रहां। सो थां मां सुबुह सुराण धोई वई, तंहिंजे करे किचन में कुझु ख़ासि कमु न आहे। सो बहरहाल हाणे लॻी रही आहियां पंहिंजे कम ते, जिते पहुतमि। 11 थिया आहिनि ऐं मां कंटिन्यू सिलाई कंदी रहियमि। थोरो घणो रिलीअ खे वधायो आहे, उनखां पोइ बसि बेज़ारु थी वियमि त छॾे ॾिनमि। ऐं हाणे ॻोठ मां कोई आयो त हे शॉपर खणी आयो मुंहिंजे लाइ, तव्हां सां बि शेयर कयां त हिन में छा आहे। हे मुंहिंजी रिलियूं सिबजी आयूं आहिनि। अरे वाह वाह, ज़बरदस्त। खोले पोइ थी तव्हांखे ॾेखारियां, ठीकु आहे। 3 मुंहिंजूं सुहिणियूं रिलियूं, माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह। हे जॾहिं मां ॻोठ वई हुअमि त उते मां पंहिंजी भेण वटि छॾे आई हुअमि सभु शयूं। सो हुननि हाणे सिबराए मोकिलियूं आहिनि। हिकिड़ी मुंहिंजी हीअ ब्लैक एंड वाइट, यादि हूंदी तव्हांखे, सिबी हुअमि, तव्हां सां शेयर कई हुअमि। हिन जो पटो बि ग्रे ब्लैक एंड वाइट ऐं पूरी रिली ग्रे ब्लैक एंड वाइट। सो हिकिड़ी हीअ मुंहिंजी प्यारी रिली। उनखां सवाइ हीअ बि तव्हांखे यादि हूंदी, इंतिहाई हसीन तरीन, इंतिहाई ख़ूबसूरत रिली। ॾाढी महिनत लॻी मूंखे हिन में। हिन जूं टुकरियूं बि मां काफ़ी नंढियूं कटिंग कयूं हुयूं। ऐं तव्हां ॾिसी सघो था त हे नंढड़ा ट्रायंगल ॻंढे करे डिज़ाइन ठहियल आहे, बि नंढा ट्रायंगल ॻंढियल आहिनि। सो माशाल्लाह हीअ ॿी रिली। ऐं उनखां सवाइ हीअ टी रिली, ऐं हीअ आहे टी रिली माशाल्लाह। मुंहिंजो हे जेको आहे न फेवरेट आहे, हिन रेड विच में पीसिस हणणु, छो त अगरि ईअं सिधियूं ईअं पटियूं हणी छॾियूं न, पोइ मूंखे उहो ईअं चतो लॻंदो आहे हिकिड़ो। इहे सिधियूं बि ठाहियूं अथमि पर मूंखे उन्हनि में मज़ो न ईंदो आहे। सो हीअ ॾिसो केॾी प्यारी आहे, माशाल्लाह माशाल्लाह। ऐं ॻोठ जॾहिं वञिबो आहे न त पोइ रुॻो 3 रिलियूं थोरी ॾेई अचिबियूं आहिनि। 5 ॾिनियूं, जंहिंमां 2 मूंखे मिली वियूं, 3 हाणे आयूं आहिनि। उनखां अलावा बि कुझु आयो आहे। मां हे कटिंग कई हुई, इहा बि तव्हां सां शेयर थियल आहे। त मथां लिखियो हुअमि त 47 पिड़ यानी 47 स्क्वायर्स, 47 ब्लॉक्स ऐं कारो रील। इहो मां हिन ई थैलीअ में विझी हिननि खे ॾिनो। सो इहे बि सिबजी विया आहिनि, त तव्हांखे ॾेखारियां इहे कीअं सिबजी आया आहिनि। हीअ हाणे कटिंग सॼी मां करे मोकिली हुई, जेतिरा बि प्लेन हे कलर्स मूं वटि हुया। ऐं हे ब्लैक सॼो हिन जे मथां मां कटे ऐं काउंट करे मोकिलियो, त हिननि सिबिया आहिनि माशाल्लाह। ट्रोपो बि सुठो अथनि, हथु तमामु सुठो अथनि। ऐं उनखां सवाइ
जेके हाणे मां रिली सिबां थी न या सनी सनी कारियुनि पटियुनि सां ॻंढियां थी, उहे पटियूं हिन मां ई बचियल हुयूं, हिन जा ई बचियल उहे पासनि जा पीसिस हुया जेके मूंखे कमु अची विया। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, ॾिसो था मां ज़रड़ी बि नथी उछलियां त फस्ट क्लास मुंहिंजो कमु थो थी वञे। सो हाणे इहे अची विया आहिनि, हेतिरा कलर्स मूं ठाहिराया जंहिंमें मूं वटि ग्रीन जेको हुयो सफ़ा थोरो इहे ग्रीन आहे पर येलो थो नज़र अचे। सो मां ॾाढी ख़ुशि आहियां, ॾाढी ॾाढी ॾाढी। ऐं माशाअल्लाह ऐं उहो सामान सॼो हलियो वियो जेको मां छोकिरी शादी लाइ रखियो उहो खणी विया। ऐं ॻोठा मुंहिंजी छो त हालांकि मुंहिंजे ॻोठ जा न आहिनि जिन खे सामान ॾिनो आहे, पर सामान अमां वटि पियो हो त मां उन्हनि खे चयो त खणी अचिजो। त टई रिलियूं ऐं इहे सॼा पीसिस जेके आहिनि इहे रैंडम मूं ठाहिराया, अलाए पूरी रिलियुनि जा आहिनि न आहिनि, फ्यूचर में हिननि जो कुझु ठहंदो तकड़ि न कंदमि हिननि खे, मां आराम सां ॻंढींदमि। ठीकु आहे, सो इहो बि तव्हां सां शेयर करण ते मुंहिंजी दिलि पई चाहे। कलर्स ॾाढा प्यारा आहिनि, त प्लेन में जेके बि मूं वटि कलर्स हुया उहे मां कटे करे ईअं ई बिना काउंटिंग जे मोकिलिया। ठीकु आहे, सो हाणे इन्हनि खे वेड़िया, इन्हनि खे कंहिं जाइ ते हथी को कयां। हीअ हिकिड़ी रिली धोई विधमि, मुंहिंजी भेण चयो त हीअ न आहे धोतल, बाक़ी 2 रिलियूं धोतल आहिनि, सो हिनखे धोइणो पियो। हालांकि उहो मायूं काफ़ी सफ़ाई सां थियूं सिबनि, पर पोइ बि इलाही हथनि मां गुज़री जॾहिं शइ अचे त उन्हनि खे वॉश करे रखणु ज़रूरी आहे। सो इहे बि धोइजी वई, साफ़ु सुथरी थी वई। ऐं उन्हनि मायुनि जो घर बि मां तव्हां सां शेयर कयो जॾहिं मां ॻोठु वई हुअमि। ऐं उनखां अलावा जेके बाक़ी धोतल रिलियूं हुयूं ऐं जेके टुक जा पीसिस सिबजी आया उहे वेड़े सेड़े अंदरि रखियमि। ऐं हीअ हाणे जॾहिं सुकंदी त इहा बि अंदरि वेंदी। 7:45 थिया आहिनि ऐं डिनर जी असांजी तयारी आहे। कबाब तरजनि था, कुझु भाॼी बि पई आहे फ्रिज में, चांवरनि खे दम ॾिनो आहे। ऐं इन खां पहिरियों असांजी निमाज़ खां पहिरियों मां हेतिरी रिली ठाही, इहा तक़रीबन अध खां थोरी मथे थी वई आहे। हिन में टोटल जेके 9 लाइनूं लॻंदियूं, 9 ब्लॉक्स, 1 2 3 4 5 6 लॻी विया आहिनि। 3 ॿिया लॻंदा त हे हेतिरो कंप्लीट थींदो। ऐं हे जेकी मुंहिंजी विड्थ आहे पलंग जी उहा 6 फुट आहे, यानी हिन खे 6 फुट थींदो हे हिन जो सेंटर, पोइ वरी हिन खे बॉर्डर्स बि लॻंदा। ऐं कुझु मां कटिंग बि करे रखी आहे जेका मां मशीन खे हिते मां राति जो ढके छॾींदी आहियां। हीअ कटिंग करे रखी आहे, ब्लैक बि ऐं रेड पीसिस बि। त इहे सुभाणे वरी इंशाअल्लाह इरादो इहो ई आहे त मां हिन खे कंटिन्यू कंदमि। पर अॼु गर्मी एॾी हुई जो मूंखे सची ॻाल्हि आहे रिली सिबण में बि दिलि न पई लॻे। इंटरनेट सॼो ॾींहुं बंदि हो, केबल सॼो ॾींहुं बंदि हुई, त मूंखे इहो बि ख़ौफ़ु वठी वियो त अलाह ख़ैर करे मुल्क में अलाए छा थो थिए, ईअं थींदो आहे बहरहाल। त सो हाणे केबल त अची वई आहे, इंटरनेट अञा न आयो आहे। ऐं मां जेको अॼु जो व्लॉग बि पोस्ट न करे सघंदमि, अगरि अची वियो देरि सां त करे बि छॾींदमि, ऐं न आयो त पोइ सुभाणे ई पोस्ट कंदमि। सो इहा मुंहिंजी अॼु जी आहे प्रोग्रेस रिलीअ जी। त उमेदु आहे तव्हांखे इहो वणंदो। अॼु जो जेको बि मुंहिंजो कमु आहे, अॼु जो ॾींहुं त ॼण सॼो रिलियुनि जो ई थी वियो न। ॿाहिरां बि रिलियूं आयूं ऐं टुक वारियूं बि ठही आयूं, ऐं रिली धोतम बि हिकिड़ी, हिन रिली जो बि कमु कयमि। त अॼु जो रिली व्लॉग आहे।